घर में काय काय हवे बनाए बर? दाल भात खाहूँ कि रोटी बनाबे? तो संगवारी, माँ अपन बर चाय ढारत हे, चाय बना रहे, एक बार चीख के देखो कैसे बनाए थे चाय ला। संगवारी हो, एक बार फिर से स्वागत है मोर छत्तीसगढ़ी चैनल राकेश चंद्राकर सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, आज मैं बिंदा बिंदा घूमे ल गे रहे हूँ, घूम के आ गए हूँ, लेट से आए हूँ आज मैं, थोड़े से लेट से उठ के हूँ, तो ओकर बाद आप मन ला नज़ारा दिखाए के कोशिश करूँ, लेकिन आज नज़ारा नहीं दिखा पाए, काबर कि आज मोला उठे में लेट हो गई से। तो संगवारी हो, आज मैं अपन घर आ गए हूँ वापसी में, और माँ ला चाय बनाए बर बोलता हूँ। अब मैं यहाँ का कौआ के चाय पीता हूँ, कौआ के छाली वाला चाय। तो देखथन माँ ला कौआ के छाली के चाय बनाए बर, कइसे चाय बनही, ओला आप मन ला देखाथन हूँ संगवारी वीडियो में। तो वीडियो ला पूरा देखत रहो संगवारी हो। आज आप मन ला कौआ के छाली के चाय बना के दिखावत हूँ अपन माँ के हाथ से। गला म खराश तक आगे मोर, थोड़ा सा हल्का सर्दी रहिसे। तो संगवारी हो, आप मन ला देखाथन, देखथन माँ कैसे बनाथे चाय ला तेला। अब आप मन चलो लेके चलथन किचन में, वीडियो देखत रहो। माँ ला चाय बनाए बर केहूँ तो माँ ला देखथन का करत, किचन में जाके देखथन का करत हस वो। हैं? बर्तन मांजत हे हमर माँ ह, ये दे देख सकथो। अउ चाय बनाए बर केहूँ, कहाँ हे चाय बना रहिस को? ये देख सकथो संगवारी हो, किचन में पड़े हे। ये का हरे वो? हैं? ये का हरे? ये चना ला दरे हे हमर माँ ह, ओकर चना के फोकला भी ये में रखे हे, का पता एला कैसे करही ते। एला बचा के रखे भाई, एला कैसे करही ते। अउ यहाँ दे रात कन के चावल बचे वाला रखे हे। तो संगवारी हो देख सकथो, कढ़ी में देखथन काय सब्जी बना रहिस रात के। अभी भी वहाँ दे हमर माँ ह एकरा बर्तन मांजत हे। अउ यहाँ दे दिन देख सकथो संगवारी हो, एक तिवरा भाजी हरे, तिवरा भाजी ला सुखो डरे। अउ एहा कर धनिया सुखो के रखे हमर माँ ह। ले जल्दी चाय बना दे माँ मोर बर। चाय बनवाथों संगवारी, देखथन काय वाला चाय बनही ते। ऐसे तो मैं ह कौआ के छाली लाए हूँ, ओकर चाय पीथन हमन ह। अउ कौआ के छाली लाए हूँ, सुखो के रखाए हे, बढ़िया डब्बा में भर के रखे हूँ, अउ ओकरे चाय बना के पीथन। अउ स्वाद में भी अच्छा लगथे संगवारी, गुड़ डाल के पीथन ओकरे। तो चाय पत्ती के जगह वही डालथन। देखथन संगवारी, ओकर चाय अपन बनाथन अउ आप मन ला भी बताथन, ओकर बाद आप मन भी घर में बनवा के पीहू ला, बहुत अच्छा लगथे ओकर स्वाद ह। अउ कौआ के छाली अउ गुड़ के साथ ओला मस्त बनाहूँ, अउ ओकर साथ में मस्त थोड़ा सा पानी डाल के ओला उबाल के चाय टाइप से पीहू, मजा आ जाथे संगवारी। देखथन ओकर टेस्ट ला आप मन ला बताथन आज। डब्बा से निकाल रहिस हमर दई ह, हमर माँ ह गुड़ अउ पानी डाले हे अउ इंडक्शन चालू करे हे, देख सकथो भाई। इंडक्शन ह 2000 वोल्ट म कर दे हे। अउ गुड़ में, एमे का डाल दो? अदरक डालही, अदरक, अदरक। हमर महतारी ह अदरक निकालत हे, देख सकथो फ्रिज ले। अउ ओकर बाद ओकर चाय ह, देख सकथो, यहाँ संगवारी चाय खलबल खलबल खौलत हे सांय ले। अउ अदरक निकाले हे हमर माँ ह दे, अदरक निकाल दे रहे। उही दे तो कहत रहूँ ना मैं ह, कौआ के छाली कहिके, वही वाला हरे कौआ के छाली, डब्बा में भर के रखे एकदम ओला, अउ डब्बा में भर के रख के एकदम ओला एक चम्मच डालिस हे, अउ फिर डब्बा ढक्कन लगात हे। तो ये हरे हमर किचन, संगवारी देख सकथो हमर किचन हरे ह, अउ ये हरे हमर किचन के तरफ के आगे के बालकनी हरे। अउ माँ ह अदरक ला ओदे रगड़त हे, देख सकथो। पहली पानी में गुड़ डालिस हे, गरम करिस हे, ओकर बाद ओमे थोड़े एक चम्मच कौआ के छाली डालिस हे, अउ ओकर बाद ये ओला खौलावत हे इंडक्शन में, देख सकथो। बोले चालू हो गए। ओकर बाद आप मन ला एकर स्वाद बताहूँ मैं ह। आप मन घर में बनाहू, एकर चाय के पियल बहुत मजा आथे। अउ अभी मैं ह आप मन दिखा देथों हमर घर के। अउ चाय ला आप मन ला पिए के बाद टेस्ट बताहूँ संगवारी, देखत रहो वीडियो ला। संगवारी देख सकथो चाय खलबल खलबल खौलत हे, मजा आ जाही पिए में। आहा, खलबल खलबल खौलत हे। देख सकथो संगवारी, इसने आप मन खलबल चाय ला अउ पीहू तो चाय ला पीते रह जाहू संगवारी, मतलब अच्छा भी रहथे स्वाद ह। तो आज के वीडियो में हमन ह आप मन ला चाय के मतलब टेस्ट के बारे में बताबो। अउ काबर स्पेशल बताबो हन कि कौआ के चाय हरे भाई, कौआ छाली के चाय, मतलब ओला वैज्ञानिक भाषा में अर्जुन छाल बोलथे। अउ माँ बनावत हे किचन में जाके चाय ला, ओकर बाद ओकर स्वाद ला बताबो। अउ आप मन भी बताहू ओकर चाय के स्वाद ह कइसे रही तेला, मतलब पीहू तब। अउ मैं तो आप मन ला बताई देथों, उसने आप मन भी घर में बना के चाय के ला पीहत रहू। वीडियो में बने रहू, चाय भी बनत हे, ओकर बाद आप मन दिखाबो भाई। ते काबर अभी बना के हे कर देसो, मैं तोला हे करबे कहे रहूँ। चाय ला देख ले रे संगवारी हो, बनइस हे अउ ये कप में ढारिस हे, देख सकथो ये दे, चाय ला छानिस हे, चाय बन गे। अउ ओकर बाद एक कप में ढार के दे मोला, माँ हा, ये दे, अउ मोला पीही कहिके गुनगुना पानी करके देवत हे। पानी भी पी ले कहाथे, गरम पानी। ये दे हमर माँ हा, अउ चाय ला बना डरिस हे दे। अउ आवो तो एकरा, एकरा बैठ के पीबो। माँ हा बलाथे एकरा। पानी तक पीहूँ, अउ तहूँ चाय तोर बर कहाँ हे तो चाय। देख सकथो संगवारी, माँ अपन बर चाय ढारत हे, चाय बना रहे, एक बार चीख के देखो कैसे बनाए थे चाय ला। देख सकथन, चाय के नहीं गंवा गे रहिसे, मांज के। मस्त लगा संगवारी चाय ह, एकदम मस्त कस्सा कस्सा सा लागथे, जोरदार लागथे। वो दे माँ ह बना रही चाय ला, इतनी चाय गंवा के पूछत हे। दे हल्का से गुनगुनाई से, बड़बड़ाई से। चाय अच्छा बढ़िया लागत हे। इसने चाय पिए करो आप मन भी, स्वाद भी अच्छा लगथे। चाय पत्ती मत डाले करो, चाय पत्ती डाले के बाद स्वाद में मतलब कैसे सब झन करथे, चाय पत्ती शरीर के नुकसान ही के, तो बिना चाय पत्ती खरे हे, मस्त लागत हे। अब एकर बैठ के मन चाय पियत पियत बैठा हूँ मौसम में। माँ भी अपन बर चाय ढारत देख सकती है। दे दे। ये दे, माँ चाय ढारत हे। ओकर बाद आप मन ला चाय पिए पिए तो दुखा दो एकर बैठ के। आज पानी नहीं पिए सरे कि पानी धर के आवत हूँ, गरम गरम गुनगुना पानी लाए हे। थोड़ा सर्दी खांसी धरथे, गुनगुना पानी पीथन त बने शरीर के लिए कहिके पानी लानिस हे। आना एकर धर के आ चाय ला। माँ अपन चाय धर के आथे, ओकर बाद थोड़ा सा गोठियाथन हमर माँ सन में का का डालथे ओला बताही चाय में, अउ बैठ के एकर बात करथन पाटा में। देखा बैठे दे पाटा में। आना भाई पाटा में। ये करा। ये दहूँ कथे। ये करा हाथ ता। अपन बर चाय धर के आगे दे। अरे वो चाय बना दे हमर माँ हा, अउ मस्त बनाथे चाय ला। हाँ। का का डाल के बनाथे चाय ला बता दो। अदरक। हाँ। सोड़ा छाली। अउ? गुड़। हाँ। कतका टाइम लगथे बनात ले ला? के मिनट लगथे बनात चाय ला? 1 मिनट। 1-2 मिनट। माँ हमर पहली बार ब्लॉग बनात हे मातन में घर के। तो संगवारी हमर माँ रे, अउ अभी मैं घूम के आया था, आया हूँ, चाय बनाओ के हूँ, चाय पी डरे हूँ, ओकर बाद फिर चाय बनी के। तो मुझे चाय बनी से कौआ छाली वाला, 1-2 मिनट लगथे कहाथे, तो संगवारी 2 मिनट में तो मैगी भी बन जाथे, तो ओकर से अच्छा चाय पियो ना बढ़िया, मस्त, वो भी कौआ वाला। ये हमर माँ रे, ये देख सकते हो, चाय पियत हे मस्त बैठ के, अदरक कौआ छाली वाला। तो संगवारी हो, वीडियो में बने रहू। अउ आप मन ला इसने घर के डेली ब्लॉग दिखात रहूँ। चैनल अच्छा लगी, सब्सक्राइब जरूर कर दू भाई। मोर माँ हरे है, बताओ, चैनल ला सब्सक्राइब कर दू करे, बोल देना। चैनल अच्छा लगी वीडियो, चैनल ला सब्सक्राइब कर दू करे, बोल, बोल, बोल। चैनल अच्छा लगी, चैनल ला सब्सक्राइब कर दूँगी। सरप्राइज नहीं कहा, सब्सक्राइब कर। सब्सक्राइब कर दूँगी। चैनल ला सब्सक्राइब कर दू कहाथे तो बिल्कुल सही सब्सक्राइब कर दू। अपन इसने डेली जिंदगी लाइफ स्टाइल के ब्लॉग बनाबो संगवारी, वो दिखाबो। देख सकते हो, मस्त बीच के पिया था, मजा आ गया। कैसे हो? कैसे लगी? अच्छा लगी, मजा आ गई, मजा आ गई। मजा आ गई कहाथे। आज क्या बनाबे वो बता दो। आज क्या बनाबे? बोला, मतलब अभी नाश्ता में क्या बनाबे? बता तो, बता। घर में क्या क्या हवे बनाए बर? दाल भात खाहूँ कि रोटी बनाबे? चावल एक कनी के आटा। चावल के आटा एक कनी खाबे, बन जाही रोटी? चावल रोटी बनाहूँ। चावल रोटी बनाहूँ कहाथे, बना देबे। काबर कि चावल रोटी मोर फेवरेट हरे। मोटा टाइप के बनथे चावल रोटी संगवारी हो। चावल रोटी मतलब थोड़ा से ओमे चावल मतलब रात के चावल खाना बनाए रथन ना, भात बनाए रथन, ओकरे मिला के ओला चावल रोटी बनाथे। अउ मैं फरा रोटी भी बहुत खाथों, चीला रोटी भी खाथों, लेकिन आज माँ चावल रोटी बनाही, चावल रोटी। ओला आप मन ला दिखाबो कैसे बनही तेला। वीडियो पूरा देखो तब बना के दिखाबो ओला। मस्त सब्जी बची हुई या तो भी चटनी उटनी पिसवा के मस्त खाहूँ ओला, मजा आ जाही। ओकर बाद में है मोर लइका मन ला देख सकथो, फोटो ला पीछे तरफ लगे हे, ये पोस्टर में मोर छोटे बेटी हरे हा और बड़े बेटी और मोर यहाँ के बाई मन गाँव गइस शीतकालीन छुट्टी में, ओला लाए बर जाहूँ आज। और मन ह शीतकालीन छुट्टी में अपन ममा गाँव, मोर बेटी मन ह, मोर बाई ह अपन मइके गे, ओला लाए बर जाहूँ। और ओकर बाद आए के बाद में भी हमन ह मस्त आप मन ला वीडियो में दिखाबो कि आए के बाद में लइका मन के चहल पहल रौनक ता, लइका मन घर में रहिथे त कतका मजा आथे, ओला भी दिखाबो संगवारी। तो आज आप मन ला मैं वीडियो में बने रहू, चावल रोटी दिखाहूँ मैं, ओला खा के भी दिखाहूँ। तो आज के ब्लॉग ह थोड़ा लंबा हो जाही, क्योंकि चावल रोटी वाला जो आप मन ला बताएंव ना, चावल रोटी बनाथे मैं ओला, वो कल के ब्लॉग में दिखाहूँ संगवारी कल। तो संगवारी आज के वीडियो ह अतकी रहिस हे, अउ अगर वीडियो आप मन ला अच्छा लगी संगवारी तो बिल्कुल मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो, सपोर्ट करहू, अउ लाइक भी कर दो संगवारी हो, शेयर भी कर दो, सब झन ला कर दो तो मोला भी कर दो संगवारी हो। मिलथन संगवारी हो अगले ब्लॉग वीडियो में अपन घर के में माँ के साथ, और मोर बच्चा मन भी आ जाही, मोर बच्चा बीवी के साथ भी। तो संगवारी मिलथन अगले वीडियो में, राम राम।